राम राम सारे बाहण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी सुनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक हो सारे मौज जोग में? तो 2 बजे का टेम हो गया है। इब हो जा सै 2:30। अर घणी के बजे बतावां, 11 बजे की बात होंगी जब बैठे थे अर अपणा प्रेस करी सै, बहुत घणा गाबे के प्रेस कर ली अर फेर अपणा बैठे बत्ते मारां हां जबके, और इब चालांगे समित्र कानी। और नरी नरी बात बताई जा मौसी, और बैठे बैठे अपणा सुणी जावां, हंसी आई जावै, कुछ कुछ बताई जावै, तो टेम का उसमें बेरा ही कोनी पटै, कोड भर में लिकड़ ज्या है। और बिजली लुआ ली डोरी आड़ै, बिजली कोनी थी ना, पंखा कोनी चाल था, तो वा भी आगी। और इब कूलर कालर की एसी आसियां की जरूरत कोनी महसूस होंदी कि भाई गर्मी लागै, पंखा एसी ली मारै है, पंखा में भी बेशक जाडा लागण लाग जाओ, ऐसा हाल हो रहा है। कित सोया करै रात नै मौसी? बाहर एक कमरे में, कमरे में सोया करै के बारणै? गली, गली सी में। पंखा ला की? एक आधी बै लाया करूँ। अच्छा। ये सोते रहूँ। हाँ, इब सीळ कोन लागी रात नै? जड़ाए मर गए, काल एसी चला दिया फ्रूटी नै। ना, और पंखा तळै बैठ गई, एकदम ना खांसी आण लागी, जुकाम हो गया। रात नै कोनी लाया करूँ कुछ भी। हाँ। और दिन में घणी गर्मी हो तो पंखा ठा लिया करूँ। हाँ, दिन में चला एक आधी बै जा करके लिया करूँ, मैं तो न्यू पड़ी रहा न्यू काम चल ज्या है। और रात नै तो मच्छरदानी ला के ना, पंखा कोनी उड़ै। हाँ। और सो जा सो। हाँ, मच्छरां का सब बस सीळ हो ज्या सै, तो चल ज्या काम फिर। फिर मच्छर कोनी बड़ै मच्छरदानी में। मच्छर ना बड़ै। और भाई इसा तेज घाम चसण लाग रहा है, यो देख ल्यो। जमा कती चमकदा चसै, वो न्यू कहा करें इसा घाम सै, जणू भादुआ का घाम सै, तो भादुआ का सै। चमका काढ़ै सै जब तो यो चमका काढ़ै है जब फिर बूंदा बांदी हो। बादल ठा लिया। तो इब समित्र कानी चालां, थोड़ा सा पीसणा लेके चून पिसवा ल्यावां। और लो भाई, इब जुट जावां अपणा काम का। प्रेस करे थे ये कपड़े घणे सारे, ल्या मखा इन्नै ठा के टेक द्यां और चादर बदल द्यां। या जब गर्मियां में आ रहे थे ना, वा नै पाड़ दी खैंच खैंच की, बेड सै यो ऊंचा, वो तो उस तै चढ़्या कोन जा। अर थोड़ी सी बोदी सी हो रही थी, इसनै पकड़ै और जब चढ़ जाए तो सारा जोर आ जाए इसके ऊपर, सारी चरक सी गई या। चल मखा इसनै गेर द्यांगे ठा के ना, के फरी है। अर या काढ़ ल्याई थी संदूक में तै, ल्या मखा इब या बिछा द्यांगे अर बदल द्यां। कई दिन हो गए, तकिया में कवर कवर घाल दिए। दूसरा जो उराण सिंगल बेड है, वा भी बिछा दी थी। ऊपर नहीं पहुंची सूं, ऊपर का संभाला ही नहीं है, कसूता बुरा हाल हो रहा है जमा आंधी में। गर्मी में आए जब भी नहीं छेड़्या वो सौदा। बस बांदर घणे हांडण लाग रहे हैं। और किसे टाइम भी काम करदे हो तो मखा बांदर आ जाओ तो पूरी डार की डार आवै, 10-10 बांदर कट्ठे, तो फिर समस्या हो जा। इस तै अच्छा मखा पड़्या रहण दे न्यू में, देखी जाएगी। फिर कोई देखांगे करांगे तो आदमियां तै डर ज्या, लुगाई लुगुइयां तै डरैं भी कोनी। अर मन्नै तो देहूं भी डर लाग्या करै है, 1 मिनट लागै पाड़दी अर रासा घणा छिड़ ज्या अर वो डर फिर सारा धरया का धरया रह ज्या। फिर भाई बिछा बिछू के दोनों चादर अर गैस चूल्हा धरण लागी थी आड़ै। तो आखिरकार फैसला कर लिया है आड़ै अपणै रहण का। अपणै पोहा खावांगे आराम तै अर रहवांगे। जी लाग्गा अपणी जगह में दाऊं सिर। सब दिन दिन का न्यू ही नहीं बेरा पटा क्यूकर के लिकड़ गया, क्यूकर गया। फिर मखा ल्या इसनै साफ कर द्यूं। हो जा थोड़ी मोटी धूल माटी लाग जा, कई दिन हो गए थे धरे नै। तो मखा ल्या पाटड़ा धर के ना इसके ऊपर ही धरया करां। हाँ, यो बनवाया था डेरी में थे जब, पहले हम भी आड़ै रहा करते थे इस घर में, जब भी एक पाटड़ा सा ही था उसके ऊपर ही धर रहे थे। जब यो दूसरे चूल्हे होया करदे, वो था मतलब। फिर भी यो साफ सुफ कर करके ना और भी सारी चीज फेर आगी थी वो भरम में, गेहूं बरसों की पीसणा करके घाल के धर दिए थे एक बार इसमें मन्नै ड्राम में। इब्बे मोखर जाण तै पहले थी जब, मखा चल गई हूँ और पिसवा ल्याऊँ समित्र पर। तो छोटी सी बाल्टी थी या, मखा यो ही बहुत, घणा ही पिस जाएगा चून इस्से का मखा। अर ये बता दे। फिर कोई गाड़ी सी दिखे थी। कै लाख आली हो, उसमें आऊंगी। 10 लाख आली, 10 में कोनी आओ बेबे, 10 में तो ये छोटी छोटी आओ ही। हाँ, तो पहले बोल्या कर देना। अच्छा, पहला सिस्टम छोड़, इब आला आण दे। आण दे तो आण दे। आण दे बेबे, इब आला सिस्टम। ए, केरा क्यूकर तो सुंदर न कर लेगी। अच्छा, चश्मे लिए ला। अरे, होगी खुद। हाँ। या तो बुढ़ी हो जाए जब भाई। जब भाई हो जाए। ना, देख, वो ठीक है। और समित राम भगवान कती भी। ए बे, मरना कोनी, झूठी बात है। और मुंह ढक लियो सु, सिर ढक लियो सु, वैसे। वैसे। और काम कोई सुथरा सिस्टम हो जाए। और बेबे, कै बजे आई थी तुम मेरे धोरै तो? 11 बजे? 11 की, 2:45 बजे तू आई है। 2:45 बजे मैं बावड़ी हूँ। मर के बाट देख देख, सूखी बेर के काकड़ा बरगी होगी कंता। मैं तो आड़ा कती पेट। काला के फोन आए गए, तीन चार तो काला के फोन आए। फोन करके देख ले वो सुनी गया। हम तो नहीं करया करा, पेट तो मैंने कल चलाया इनका, मर गए दोनों, बीपी होगी ने। कल तो तू बच्ची बड्डी होंदी तो मार देंदी। ये थोड़ी। अच्छा। नुगा छोटी, सारा छोटी होगी। मेरा नाम के कंता का मार ले। आज बहू राणी गई बेबे गाम में और बुढ़लियां का राजपाट। हाँ। तो न्यू देखना पड़ेगा पहले तो समित्र ने कौन चीज कित धरी से। हाँ। फिर पाछे चाह का प्रोग्राम बनेगा। पत्ती नहीं पड़ी है समित्र, उसमें ले गेरू। या। हाँ। अच्छा। अब फिर अपनी चाय बना के पी लेंगे। ये चून तीन बार बूझ लिया, बीच में क्यों धर रखा है तने? पीसा से बेबे। अच्छा। हाँ। न्यू इतना बहुत पीसा तने। ये इतना और काट के दे दिया मैंने, मैं कहा कमल ले आवा से, फिर कमल आई नहीं। कमल का तने चाह पानी पिया, इतना भाई आ गया था रज्जन पानी लेके न। फिर मखा भाई मेरा बासण भी भर दे, इसमें तो भर दे। मखा दो ड्राम थे, गामा में पानी कोनी रह रहा कित्ते भी। पहले तो यो घर आला भरया, एक बोला भीतर का बंटा भी भर दे रे, रसोई का। समित्र बोली ले, मखा भाई यो भर दे, फिर मखा मेरा आला बासण भी भर दे। ठा ले जाऊंगी, मखा जाऊंगी जब। तो पहले एक बाहर का झाकरा सा था, वो धर के आया, भर के रज्जन, एक यो आड़ा आला धरया। फिर ये मखा मेरा आला में घाल दे, नीचे हाथ को लागन। एक बार कोडा करे, फिर उल्टा ए थसड़ जाए, एक बार कोडा करे, फिर थसड़ जाए। मखा रे, यो के सिस्टम हो रहा है? बोले, हाथ ना लगदा। फिर एक हाथ बासण पकड़या मन्ने भी, एक तो नीचे थोड़ा सा हाथ सा लाया, जब काम चल्या। समित्र की राम राम, एक बार कंता की चार बली, दो बात करगी। हाँ, छोटी मैं, छोटी मैं, मैं सूं। मेरी घरां होली थी। तेरी पहले होली राम राम म्हारी, कल की, कल हुई थी। कल हुई थी। सारिया की राम राम। भला करे भगवान, राम राम। एक रोटी तड़के ली थी, एक मेरी बस एक बोले, एक और में ले लिया करूं। ये न्यू हंसा से कंता। हाँ। तन्ने मैंने एक रोटी तड़के ली थी, एक इडली ली, के साइकिल वाला पे ली थी? ये? रोटी के साइकिल वाला पे ली थी, बोल्या। क्या हंसी आई थी हमने। अच्छा। और के, ठीक हो से बेटी, साइकिल वाला बात को ले ले। ले, ले तो अपना कोई थी, तो करके ना। एक रोटी खाई थी, करके दे थी। दो तो खाया करे, टेम गए। हाँ। दो खाया कर, दो। दो कोनी भाव बेटी। अच्छा। एक और में ले लिया करो, एक तड़के। बूढ़ी होगी। एक सान। बूढ़ी होगी। और के बूढ़ी कसर भी रह रही है। और कसर रह रही है? के कसर रह, कसर रह रही है ना, मरी सूचना। मरना पड़ी है। हाँ, तो मेरे भी से हो रहे हैं। वो तो बीमार। फिर सासू बहू कट्ठी बूढ़ी हो जाओ। कट्ठी हो जाओ। और जो कर नानी और मामी मीरू की बहू कट्ठी बूढ़ी हो रही थी, नहीं होगी। हाँ। हाँ। देख, हाथ देख, हाथ देख, ये देख। मेरी नस घणी दिखे है। तेरा आधार बीमारी से। मेरे तो कड़कड़ में से। कड़ूला सी से। पहले कड़े बीमारी नहीं। कड़कड़ में दर्द से, ठीक है। फिर दादी आ गई थी, बैठे रहे, बतलाई गए। इतना बज गए 6 मेरे ख्याल में, हाँ 6 तै भी ऊपर का टेम हो गया था। तो बोले चालो थोड़ी सी हांड आवांगे, अर वा त्रिवेणी ला रखी है, उसमें पाणी घाल जाया करें ये, मैं तो आई हूँ आज। अर बोले उसने संभाल आवांगे, पाणी पात घाल ल्यावांगे। तो बदल गई सारी जोड़ी, बोल्या करदे इसने जोड़ियां धोरै सै। यो पार्क बनवाया है इब सरपंच ने, पहले इतनी जगह पड़ी थी आड़ै, तो नरे रूख राख अर कुएं थे दो, अर आड़ै बुर्जी थी, पैड़ी थी, लत्ते लाते धोया करदे, कुछ नहीं रह्या पहलड़ा सिस्टम, नहीं समझ में ना आंदी, वाए जोड़ी है के। सारा ही सौदा बदल ज्या है, सारा ही बदल रहा है टेम के गैल, आड़ै के न्यारा बदला है। फिर या स्पीड तेज कर रखी है। कंता पीपा भी सिर पर धर लिया था। मैं कहा, "ले, एक लोथ तू पकड़ ले, एक लोथ मैं पकड़ लूंगी, ले चालांगे।" बोली, "ना, सिर पर ठुआ दे, आराम तै चल्या जागा।" फिर ले तीनों हम घाल दिया बाटा बाटा सिर पाणी। इब तो बल्कि चमासा है, घणी सी जरूरत भी कोनी पड़दी। बूंदा बांदी करिए रहे, फिर न्यू दो चार दिन में एक दिन घल जा, ठीक हो जाए। बे भादुआ का घाम पड़ेगा ना, जब घणी गर्मी बनेगी कसूती। फिर भी पाणी पात घाल के ना आड़ै को बार हांडे, न्यू देखी गई, आड़ै भी लाग रही सै, एक आड़ै भी लाग रही सै। बोली, "ये तो पार्क तो बन गया, और इसमें त्रिवेणी इतनी लाग गई कि घूमण की तो जगह रहो कोनी, रूखा रूख हो जाएंगे।" सही हो जाएगा मखा, जितना पाप फैल रहा है ना, उतना ये माड़ा मोटा धर्म भी चाल्या रहा है। लावैं वो सब, कोई एक पेड़ा कोन लावै, पूरी त्रिवेणी लावेंगे धर्म कमाण खातर मखा। सारे हो ही जाएंगे, न्यू अपन भी तो आड़ै लाई सै, औरां भी आड़ै ला दी भाई, पार्क सै। फिर आगे थे इसका सारा है स्कूल, जोड़ियां का स्कूल बोलना इसमें, जोड़ियां वाला स्कूल, सरकारी स्कूल है, छोटा ही प्राइमरी ताईं का। नीचे का घूमी गई, हांडी के बोली, "चाल ऊपर का और दिखा के ल्याऊंगी।" कमल तनै समित्र बोली, "ये मखा बहुत सुथरा पड़काला है, ये तो न्यू जोर ना पड़दा, इसा चढ़ा जमाए आराम आराम तै पूरा चौड़ा दो मंजिला बना दिया।" बोले, "यो, अर ये तीसरी मंजिल पर जा पैड़ी।" तो के जोर की बाल लागे, खेतां के जड़ में सै जमा कती बाहर आई आ की। जमाए सुथरा सांझ का मौसम हो रहा था, 6:30 बजे का। ये देखो, यो पछीत पड़ा है इसकी। धान बोल्या ये तो माड़े मोटे दिखण लागे, ना कति डूबे खड़े थे, दिखे कोनी था कि मैं भी एक कमकार हो रहा था सबके। हम अड़ै खड़े रहे, को बार बार हवा लाई गए। 7 बजे गए थे मेरे ख्याल घर में, घर नै। अर आड़ै बालक वॉलीबॉल खेलण लाग रहे हैं, नेट नाट बांध रख्या है, पूरा बड्डा ग्राउंड सै, बहुत घणा आड़ै कै भी, अर रूख राख आड़ै भी बहुत घणे लाग रहे हैं। फिर नूणी की धरती घणी सै आड़ै या, घाट लाग गए फिर इसमें। फिर भी हम आ गए थे घरां 7:15, 7:30 इसा हो गया था। फिर आके न मैं पाणी का बासण ठा के ल्याई, वो धरया भीतर, अर दी लाटू लाटू चासे। फिर मखा ल्या जोत और ला दूँ, जोत बत्ती करी, ये अपने काम धाम कर कर के सारे, और फिर बालकां तै बात करी, अर फिर अपने समित्र कानी आई। इतने मेरे ख्याल में 8 का टेम हो गया था, हाँ, इतना ही बज गया था। भीतर साल में नेट कोनी रहवै, अर बाहर बगड़ में बैठदी आ जा, ऐसा चाला पाट रहा है। बात करदी करदी भीतर आ गई, लोटण की मारी उल्टी फेर आवाज कट गई। अर बाहर न बैठूं खाट पर तो माच्छर लड़ण कसूते। ऐसा करड़ा काम भाई। तो राम राम भाई सारयां नै, वीडियो किसी लागै जरूर बताणा।